राम मिलन के कारणे जे तू खरा उदास। साध संगत को शोध ले, राम उन्हीं के पास। सतसंगत है सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोई। कबीर सतसंगत को प्रार्थना, तो जन्म मरण नहीं हो। दिन दिन राजा जनक जी सुमरण किया विवेक। एक पलक सतसंग से तो तिर गए संत अनेक। हो। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमिर नासे नहीं, ए गुरु गोविंद आधार। गुरु से ज्ञान जो लीजिए, शीश दीजिए दान। बहुतक बांधू बेग हेबो, राख जीव अभिमान। सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। हे शरण आपकी मैं आया गुरां सा, मैं शरण आपरी आई। ए दिल की दुविधा रही न काई, दिल की दुविधा रही नहीं काई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरां सा, शरण आपरी आया। ओ ज्ञान बाण घट भींतर ऊगा, हके जोत लिव ल्याया। हे ज्ञान बाण घट भीतर ऊगा, हके जोत लिव ल्याया। जिन कारण जग फिरे उदासी, जिन कारण जग फिरे उदासी। ओ सो घट भींतर पाया गुरां सा, हे शरण आपरी आया। काम क्रोध रा दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। ए काम क्रोध रा दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनके, काया कलेश लेश नहीं उनके। ओ सोहम सेर बसाया। सोहम सिर बसाया गुरांसा, शरणे आपरी आया। दिल की वो दुविधा रही न काई। दिल की दुविधा रही न काई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरांसा, शरणे आपरी आया। ओ पंछी राखो जमीन का मारग, सतगुरु मोय लखाई। ए पंछी राखो जमीन रा मारग, सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ भाग बड़ा जिन पाया। भाग बड़ा जिन पाया गुरांसा, शरणे आपरी आया। दिल की वो दुविधा रही न काई, दिल की दुविधा रही नहीं काई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरांसा, शरणे आपरी आया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रोहिलदास जी महाराज फरमावे, गुरांसा मैं शरणे आपकी आया, दिल की दुविधा रही न काई, दर्द मिटे सुख पाया। कहे गुरु महाराज, मैं आपकी शरण में आया तो सब मोटो ही फायदो मिल्यो कि जो मांके द्वैत भाव हो, दुविधा ही जकी सब मिट गई। द्वैत भाव काई है, दुविधा कहने की है कि भाई राम जी काई कठे रहे, आपां कोई और हां, राम जी कोई और है। और गुरु महाराज मिल्या और सब भरम है जको मिटा दियो। बोले राम जी प्रत्येक घट घट के मायने, भगवान कृष्ण गीता में अर्जुन जी महाराज ने कह्यो कि सर्वभूतानां हृदय तिष्ठति, यानी संपूर्ण प्राणियां के हृदय के मायने ही भगवान को वास है। पण जद ताई ओ भरम को परदो रहे नी, जते आपां ने इयां लागे कि राम जी तो कठी और है। ओ परदो मिट्यो, आपां और परमात्मा एक ही है। एक गुआड़ के माय कोई डोकरी चार पांच जणा ने घरकां ने लियोड़ो की होदे। एक महात्मा जी निकलिया, पूछ्यो, डोकरी मां अठे काई होदे? डोकरी कियो, महाराज, मारे कोई कान की झूमर पड़गी जो होदूं। महाराज पूछे, पड़ी कठी? बोले, पड़ी तो रात हूती जण घरां ही। ए डोकरी मां, घरां पड़ी जण गुआड़ में कियां होदे? बोले, बापजी, घर में थोड़ो अंधेरो और चांदणो हो जण मैं तो होरी लाग। महाराज कहे, डोकरी मां, थारी बात सही है कि लादे तो चांदणे में, पण ओ चांदणो गलत जाग्या करियोड़ो है, ओ चांदणो घरां करी नी जणा लाद। क्योंकि मिले कठे? जठे गम्या करे। और राम जी गम्यो कठे? राम जी आपणे घट में ही गमगो, क्योंकि वो परदो आडो आयो। और वो परदो हट जाई, जरा ई घट के मायने मिल जाई। जो भी महापुरुष या कबीर साहब, दादू जी, गोरखनाथ जी, चाहे रैदास जी, गौतम बुद्ध, महावीर भगवान, सब है जका आ ई बात फरमाई कि परमात्मा तो सब घट घट में ही व्यापक है। ए वास्ते महात्मा कहे, ज्ञान बाण ई घट भींतर उगा और अखे जोत लिव ल्याया, और जिन कारण जगत फिरे उदासी, मैं सो घट तो ई भींतर में ही पाया। बोले, आ संसार परम तत्व की प्राप्ति के वास्ते उदास बारे होदे, पण गुरुदेव की कृपा हुई जो माने तो घट में ही मिलगो। सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई, कबीर बलिहारी उस घट की, जिन घट में परगट होय। घिरत दूध में रम रया और व्यापक सब ही ठौड़, दादू, वक्ता तो बहुत है, मंथन कर काढ़े कोई और। राम जी, जी प्रकार दूध के मायने घी रेवे, इयां परमात्मा है जिको सब जाग्यां ही रेवे। अब वो दूध के मायने घी ने काढ़नो है नी, जरा आपां ने कोई प्रक्रिया करनी पड़ी। भाई दही जमाणो पड़ी, भिलावणो करणो पड़ी, भिलावणे को ई ध्यान राखणो, जे ठंडो गरम रह जाए, लाभ नी हुई जाए। तो इन प्रकार ही विवेक और विचार हूं आपां सब में विराजेड़ो परमात्मा है, जके की अनुभूति हुई जावे। जरा महात्मा कहे, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनका, अर सोहम सेर बसाया। गुरांसा, मैं शरणे आपकी आया। फेर फरमावे, अब जन्म मरण का भय नहीं मेरे। बोले, म्हारे घट में चांदणो हुयो जरा मने सब ठा पड़ गई, हर चीज को पतो चाल गो, जणा अब मने जन्मने और मरने को डर है जको मिट गो। और डर कठे तांई है? जठे तांई अज्ञान। बुद्ध भगवान कोई नगरी में आया तो एक गांव के मांय डोकरी जके को एक ही लड़को वो खत्म हो गयो। अब डोकरी मां हाय तोबा करे, जणा कोई गांव का कियो, डोकरी इयां मत करे, एक मोटा महाराज आयोड़ा है आपणे गांव में। अर तू बा महाराज कन जाजो, बे थारे कईं न कईं रस्तो जरूर करी। डोकरी मां भाजी भाजी गी बुद्ध भगवान कन और जार पगां पड़े, प्रार्थना करे, बापजी, म्हारे बुढ़ापे को एक ही सारो, एक ही लड़को, वो ही खत्म हो गो। और थे भक्ति करने वाला पुरुष हो, मने पूरो भरोसो है कि थांके मुंडे हूं कोई वचन निकल जावे तो वो खाली कोनी जावे। अर बापजी, थे थोड़ी कृपा कर म्हारे टाबर ने जीवतो कर दियो कोनी। बुद्ध भगवान के, डोकरी, तू पहली तो नी रोणा धोणा बंद कर, मैं थारे बा टाबर ने 5-10 मिनट में ही जीवित कर दियो, पण तने एक उपाय करणो पड़े। डोकरी के, बापजी, कांई करणो पड़ी? बोले, तू इयां करो, माणो खप्पर ले जा और गांव के मायनूं ई खप्पर ने चावल को भर ल्या। डोकरी के, बापजी, वो तो खप्पर है, थे कहो तो भले झाल भर ल्याऊं, क्यों चावल हूं यदि जीवतो हुवे जणा तो कहणो ही कांई। भीर हुई जणा बुद्ध भगवान कियो, पण एक बात को ध्यान राख कि चावल बी घर मूं ल्याणा है, जके घर में आज तांई कोई जन्मियो मरियो कोनी। लेवे नी जणा पहली पूछ लीजे, कोई भी खत्म हुयोड़ो नी होणो चाहिए, बी घर मूं ल्यावणो। अब बी टेम डोकरी कांई वो हरख और शोक हो, होच्यो कोनी। अब गांव में जावे और जाय घर घर हेला पाड़े, जणा घर का कोई लोग आवे, बोले, डोकरी मां बोल। बोले, भाई, ओ चावल को खप्पर भर दियो तो म्हारे महाराज है जका लड़के ने जीवतो कर दियो। कियो, ठीक है। बे ल्यान ढूके जठे से डोकरी के, पण थां घर में करे इयां कोई खत्म तो कोनी हो ना? गांव का के, डोकरी कांई बातां करे, खत्म नी होता तो घर की फौजां हो जाती। ए मानता थोड़ी। डोकरी मां, ये इस संसार में तने एक ही घर इयान को कोनी लादे, जके के मायने कोई खत्म नी हो। इस संसार की तो आ ई रीति है, पूरे गांव के मांय फिर अर लास्ट के मायने वो खाली खप्पर लेर डोकरी मां बुद्ध भगवान कन आई और आर महाराज ने के, बापजी, ई गांव में तो कठे ही चावल कोनी। बोले, अतो मोटो गांव है? कियो, चावल तो घणा ही है, पण थे कियो नी खत्म नी होयोड़ो, तो ई गांव में तो बिना खत्म होयोड़ो तो एक ही घर कोनी। बुद्ध भगवान के, जणा पूरे गांव में बिना खत्म होयोड़ो घर कोनी, जणा थारे एकली काम थोड़ी पड़ियो, क्यों माथा फोड़े? ए तो पूरे संसार का ही रकीना है। पान झड़ंता बोलिया सुण तरवर वनराय। अरे यां घरां की तो आ ई रीत है, अठे तो एक आवे जणा एक जाय। और संसार है, और इस संसार के मांय तो आणा जाणा, जन्मणा मरणा है तो निरंतर खेल है। अब डोकरी ने ज्ञान हुयो, और ज्ञान होता ही वो दुख है जको कम हो। तो दुख है को अज्ञानता को दुख है, ज्ञान हो जावे, समझ जावे, तो दुख है जको कम हो जावे। जरा महात्मा रोहिल साहब के, अब जन्म मरण का भय नहीं मेरे, और चित चेतन सूं थाया, कर सुमरण घट परचे पाया, जणा अब मैं बहु री धरूं नहीं काया। पंछी का खोज और मीन का मार्ग, ए सतगुरु मोय लखाया। पण ओ आध्यात्मिकता को मार्ग है जको झीणो है। पाणी के मायने मछली चाले तो बींका कोई खोज कोनी मंडे, आकाश में पक्षी उड़े तो बींका कोई मार्ग कोनी मंडे। ई प्रकार आ तो एक सैन है, आत्मा हूं समझी जावे, आत्मा हूं समझ गो जको को बेड़ो पार। ई वास्ते महात्मा के, गुरांसा, मैं शरणे आपकी आया, दिल की दुविधा रही नहीं कांई, मैं तो दर्द मिटे ही सुख पाया। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। जितना सनेह कुटुम से, उतना गुरु से होय। के कबीर उण दास का पल्ला न पकड़े कोय। ओहो, सतगुरु दयाल मुझ पर मेहर करी, ज्ञान का दीपक जारा। भरम अंधेरा मिट गया, चौदिस भय उजियारा। रैन दिवस टूटे नहीं, ज्यों लगी तेल संधारा। दास पलटू ज्ञान दृष्टि हूँ देखियो, घट घट में ठाकुर द्वारा। हे लागे मोय प्यारा गुरु मेरा, लागे मोय प्यारा ई। हे लागे मोय प्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। भरम मिटा शब्द सुणावे, भरम मिटावे। शब्द सुणावे, भरम मिटावे। ओ करे जगत से न्यारा वो। करे जगत से न्यारा वो मेरा गुरु, लागे मुझे प्यारा। ओ पांचों इंद्री बस पर राखे, शब्द सुधा रस चाखे। हे पांचों इंद्री बस करी राखे, शब्द सुधा रस चाखे। आ वाणी अर्थ सदाई मुख बांके। वाणी अर्थ सदा मुख बांके। ओ बांके चाके राखे वो। बांके चाके राखे वो मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ जोग जुगत री सुई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। ए जोग जुगत री सुई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। मन पवना उलटा कर आने। मन पवना उलटा कर आने। ओ आन छाने जाणे वो। आन छाने जाणे वो मेरा गुरु, लागे मोय प्यारा। आओ परमावरत ले जग में आया, अलख खजाना ल्याया। हे परमारथ ले जग में आया, अलख खजाना लाया। आ बांट बांट सब इनको दीना। बांट बांट सब इनको ही दीना। ओ ल्याया खाया खवाया वो। ल्याया खाया खवाया मेरा गुरु लागे मुझे प्यारा। शब्द सुणाया अनादू। हे परम पुरुष के प्रगट आदू, शब्द सुणाया अनादू। सुंदर दास ऐसा गुरु दादू, सुंदर दास ऐसा गुरु दादू। ओ दादू आद अनादू, दादू आद अनादू, मेरा गुरु लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे, शब्द सुणावे भरम मिटावे। ओ करे जगत से न्यारा, मेरा गुरु लागे मोय प्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे कि मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, जणो बे कर देवे ई जगत तू न्यारा। बोले, म्हाने म्हांका गुरु जी बहुत प्यारा लागे। क्यों लागे? कि भाई, यान को शब्द सुणायो जिको भरम अंधेरो सब दूर कर दियो। और कहवे भी है कबीर साहब के जितना स्नेह कुटुंब से, कि भैया गुरु बणाणे में अर बांको बतायोड़ो मार्ग है जिको धारण करणे में बड़ो रात दिन को अंतर है। अब बणावे तो घणा ही है भाई, पाड़ोसी रे के नुगरो है जणा गुरुजी बणा लिया, जो कोई लोग कहवे तो कोनी। पर जद ताई आदमी के मायने नकारात्मकता, नेगेटिव सोच चेंज नी हुवे नी, जते भले 20 गुरु बणा लियो, की मतलब? बींका विचार है जका चेंज होणो। कपट राखणो, मांय गांठां बांध्योड़ी राखणी, थारी म्हारी करणी, ए चेंज कोनी, गुरु हजार खान बणा लियो तो कांई हुवे? भाई डॉक्टर कन दवाई लेवां, कोई प्रॉब्लम हुवे, बा प्रॉब्लम नी मिटे, जब आपां केवां कोनी केवां, भाई दवाई तो ली पण मतलब कोनी। सतगुरु मिलिया का गुण केवा, शिष्य का भरम नहीं जाई, कह तो निज सतगुरु नहीं के शिष्य में कुटलाई। यदि आपां गुरु धारण कर लिया और आपने संशय कोनी मिट्यो, तो फिर दोन्यां मूं एक में कमी है। के तो कोई निज सतगुरु मिल्या कोनी, अर के मिल्या तो आपां बांली बातां ने जीवन में उतारी कोनी। जरा महात्मा फरमावे, जितना स्नेह कुटुंब से उतना गुरु से होय, कह कबीर उण दास का पल्ला नहीं पकड़े कोय। आपां गुरु धारण करां, पण आपां ने बा गुरु के शब्दां के प्रति अत्तो प्रेम भाव होणो, जत्तो आपां ने अपने कुटुंब परिवार स्नेह हो। अत्तो स्नेह बांके बतायोड़े मार्ग को हुवे नी, जणा हुवे, क्योंकि कोई भी चीज को लगाव हुवे कद, जद बीं में रुचि हुवे। रुचि लगाव नी हुवे जते फायदो कोनी। जरा महात्मा के पांचू इंद्री बस कर राखे, वे शब्द सुधारस चाखे। बे तो एनी टाइम ओढ़ता, बैठता, जागता, सोता मुखारबिंद ऊं निकले तो फिर राम जी की चर्चा ही निकले, राम जी के अलावा दूजो शब्द बांके मुंडे ऊं नी निकले। पांचों इंद्री बस कर राखे और शब्द सुधारस चाखे, वाणी का अर्थ सदा मुख बांके, वे बांके चाखे अरु राखे। मेरा गुरु लागे मोय प्यारा, अरे शब्द सुणावे भरम मिटावे, कर देवे जगत तू न्यारा। एक शब्द ऊं सब प्रकार को संशय मिटा दे। एक हरिराम जी बैरागी नाम का होया संत, जोधपुर में गुदड़पंथी परंपरा का संत, बड़ा अनुभवी, राजपूत के घर जन्म हुयोड़ो, राजपूत का शरीर, और बांके केवल एक ही शब्द लागियो। वे पन्नीजण ने गया तोरण पर, तो कांई के थोड़ा रंग का सांवळा, तो हासू है जिकी टिकण ने आई नी, जणा पावणा को रंग देख कर बा बड़बड़ाई। बोले, म्हारे छोरी तो ही हीरो, अर ओ पावणो है पत्थर। यानी मैं हीरे ने पत्थर के गळे में घाल दियो। ओ शब्द सुण्यो और हरिराम जी तो हाथों हाथ में मोड़ थोड़ा सेवरा उतार बी थाळी में ही मेल दिया। बोले, थांके हीरे ने तो हीरे के गळे में ही घालो, भाई मैं तो पत्थर हां। अर बे बठूं निकलिया, नागौर रोड पर कड़वड़ गांव है, 14 साल कड़वड़ में भजन करियो और महान संत हुया हरिराम बैरागी। तो जकां के शब्द लाग्यो नी, बांको जीवन परिवर्तन हो। अर जीवन को परिवर्तन के वास्ते ही तो सतगुरु को शरणो है। जरा महात्मा फरमावे, जोग जुगती की बे सब विधि जाणे, और बात कछु नहीं छाने, मन भवना उल्टा कर आने, बे आने छाने पहचाने। परमारथ ले जग में आया। इस संसार में संत है जका अवतरित हुवे तो बांको उद्देश्य है कि वे परमारथ, बे जीवां को उद्धार कल्याण और जीवां को भलो करने के वास्ते इस संसार में अवतरित हुए। संतों को और पेड़ पौधा को जीवन हुए जको दोनों को समान हुए। पेड़ पौधा है जका तावड़े के मायने कोई छियां बैठे, चाहे गरीब बैठो और चाहे अमीर बैठो, रिप्यालो बैठो और चाहे भले बिना रिप्यालो और किसी जाति को बैठो, वो पेड़ धक्को कोनी देवे कि तू अठूं जांतो रे। कोई जाति को बैठी तो बीने लाभ मिले, कियां को ई बैठी तो बीने लाभ मिले। तो जका यां का उत्तम विचार है, जका की शरण में चाहे अमीर जाओ, गरीब जाओ और चाहे कोई जाति को जाओ, समान रूप ऊं सबने सच्चो रस्तो बतावे। महात्मा के बे इस संसार में पूजनीय। ई वास्ते कहे, परमारथ लेई जग में आया और अलख खजाना ल्याया, बांट बांट सब हिन को दीना, जण बे ल्याया खाया और खवाया। दादू जी महाराज का शिष्य हुआ सुंदरदास जी, और सुंदरदास जी महाराज वो शब्द क्यों कियो कि बे हा तो दादू जी महाराज का ही चेला, पण पहले के जन्म में जग्गा जी नाम का हा, गुजरात के भड़ूच को जन्म हो जगिया भाई, आमेर में विराजता महाराज। तो जग्गा जी है जका गांव में जावता फेरी ल्याण वास्ते। एक दिन बीर हुया जणा दादू जी महाराज कियो कि देख जग्गा, इस संसार के मायने कई प्रकार का ठग है। काम है, क्रोध है, लोभ, मोह, अहंकार है, पग पग पर ठग है। और संसार ऊं जको सावधान रेवे नी, वो ही बचे। जग्गा जी महाराज कियो ठीक है, बठूं रवाना होया, जणा मन में होच्यो कि आपां कोई टाबर थोड़ी हां जो आपां ने संसार है जिकी ठग ली। गुरु महाराज तो आपां ने टाबर ही समझे। अब कांई के महाराज को जको बतायोड़ो हो नी, बीं को बे मन के मांय थोड़ो एम ले आया। आपां ने कांई माँ बाप सलाह देवे नी कि भाई रे ध्यान राखणो, अंधेरे उजाळे सुबह शाम सावधानी जाणो, जणा आपां मन में कांई होचां, है तो उम्र में ऊंट छकड़ा चलायोड़ा, आं ने कांई ठा गाड़ियां कियां चाले। आपां बांके विचार और सलाह को मखौल उड़ावां। कोई भी आदमी, चाहे माँ बाप, चाहे सतगुरु जी, बड़ा बुजुर्ग हुए, बे हांतरी सलाह देवे, अर आपां मन के मायने एम भाव राख होचां नी कि ए कांई जाणे। बीं को हपने में ही भलो कोनी हुए, चाहे कतो ही माळा फेरे। शरणागत होणो चाहिए हमेशा। अब बे जग्गा जी ये थोड़ो घमंड कर लियो, कियो आपां ने दुनिया कांई ठगे, ठगां जणा आपां ठगां दुनिया। अब गिया जणा थोड़ो विचार करियो कि आज आपां पाव खांड काचो सूत ल्यावां कोई कटिबंध लंगोट बनाने वास्ते। तो बे जके घर में अलख जगाई, अब भिक्षा तो बां ने घाल दी। महाराज मांगे कि भाई मने पाव खांड काचो सूत जोईजे। अबे माता बहना लुगायां पतायां फेरी घाले। अबे ये मन में होच्यो रे, ए महाराज न्यारा है, पाव सूत मांगे, वो योरू काचो। ए कीं की कामण नी कर जाता रे। हाथ जोड़े बापजी, ओ भले थे दूजी चीज ले लियो, बाकी काचो सूत तो मांगण कोनी। पूरे गांव में फिरिया, कठे ही कच्चो सूत मिल्यो कोनी। जण जग्गा जी सोच्यो रे महाराज कियो जकी बात है, अतो मोटो गांव है, आपां ने मांग्यो तो पाव सूत कोनी देवे। तो आपां तो इनको मतलब हाल टाबर ही हां। अब जग्गा जी महाराज कियो चाहे कुछ भी हो जावे, पण सूत तो लेर चाल। और आ दुनिया है जिकी लोभ दिया बिना कब्जे में कोना, कीं कीं प्रलोभन देणो पड़े। अब जग्गा जी महाराज है जका गांव के मायने फिरे, हेला पाड़े के दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। मने जको पाव सूत दी, मैं बीने एक पूत को वरदान दूं। अब जग्गा राम राजी, अबे कन परवाह करे। एक सौंकिया बाणिया की शांतिबाई नाम का दोसा परणायोड़ा, बी टेम पीर आयोड़ा, बे नापुत्रिया। जियां ही महाराज की आवाज सुणी और बारे आर देखियो आगे जग्गा जी महाराज। बोले, बापजी पाव सूत में ही? कियो बिल्कुल भाई, म्हाने पाव सूत दे दियो और मैं थाने पुत्र को वरदान दे दियो। अब बे शांतिबाई बाने पाव सूत दियो और जग्गा जी महाराज है जका बाने एक पुत्र को वरदान दे दियो। वो सूत लेर निकलिया, जणा घरों बारे निकलता मन में विचार करियो, आपणे कद फलका खाणा कोनी, पूत हुए तो ही चोखो और नहीं हुए तो ही चोखो। आपणे तो सूत की जरूरत ही, मिल गो। पर बे इयां कोनी सोच्यो कि भाई संतां के मुंडे हूं निकल्योड़ो वचन यदि झूठो चल्यो जावे तो फेर आ दुनिया विश्वास कोनी करे। अब गुरु दादू जी महाराज कने आया, बी टेम दादू जी महाराज पहले ही कह रे, जग्गा मैं तने जावते ने कियो नी कि सावधान रही। अरे आ जगत ठग लेवे, अर तू आज ठगीज र आयगो। कम से कम वो सूत ही ल्याणो, जणा कीं भाव ताव कर हंसतो तो ल्याणो। अब बी टेम जग्गा जी के बापजी, आ जगत कोनी ठगियो, मैं ही जगत ने ठगियो। ओ सूत ल्यायो तो मैं ईंका कोई रुपया पैसा देर कोनी आयो। महाराज कह रे, पैसा तो वे तो औरों ही देवां, तू तो यान की चीज देर आयगो जकी देणी संभव कोनी। अरे तू पूत को वचन दियो है, अर जकां ने तू ई सूत के बदले में पूत को वचन दियो है, बांके ई जलम में कठे पूत है ही कोनी। जग्गा जी महाराज के बापजी नी है तो बे दुख पाए, आपणे कांई लेणो देणो। भाई बांका करम माड़ा है। अब बी टेम दादू जी महाराज कह रे बा बात तो ठीक है, पण आपां संत हां, और संत कुण ने कहवे? जकी सत्य की मूर्ति हुवे। प्राण जावे तो भी बे झूठो शब्द उचारे कोनी, सच्चाई पर रहवे। अरे तू आज झूठो बोल रहे हो, जणा लोग वां विश्वास कुण पर करी, आपां भगवान ने जवाब कांई देवां? जग्गा जी महाराज ने ज्ञान हुयो, बोले, बापजी, अब मैं कह ही तो दियो, अर म्हारी सामर्थ्य कोनी कि मैं बी वचन ने पूरो कर दूं। अब तो आप ही जको सलाह रास्तो बताओ, वो ही मने मंजूर है। बी टेम दादू जी महाराज जग्गा जी महाराज ने कहे, भाई तने बांके घरां पूत बणर जाणो पड़े। जग्गा जी महाराज हाथ जोड़ दादू जी महाराज ने कहे, ठीक है बापजी, गलती करी जको सजा भोग, मैं गलती करी सजा भोग, पर म्हारी प्रार्थना कि मने पाछो चेलो बणा लीजो, आ नी है कि थे छोड़ देवोला तो मैं भवसागर में डूब जाऊंगा। बी टेम दादू जी महाराज के भाई 5 साल तो तने रहणो पड़ी, 5 साल पूरा होतां ही चेलो बणा लियो। अब शरीर छोड़ बाणिया के घरां जन्म लियो, 5 साल की उम्र हुई तो दादू जी महाराज जार बाने उपदेश देर अपने शरण में लिया। ज्ञान हुयो जणा बे फरमाया, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा क्यों लागे? कि वचन भी पूरो कर दियो और इस 84 के मांय डूबे हो जके ने निकाळ राम जी मिला दिया। जरा महापुरुष के, परम पुरुष के प्रगटे आदु, शब्द सुणाया अनादु, सुंदरदास ऐसा गुरु दादू, दादू है आद अनादु। मेरा गुरु लागे मोय प्यारा, अरे शब्द सुणावे भरम मिटावे, अर बे कर देवे जगत तू न्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। बोले राम जी महाराज की जय हो। एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाय। दादू कहते पच मुवा बे कर कर बहुत उपाय। बहु बंधनों से बंध रया एक बिचारा जीव। अपने बल छूटे नहीं बे छोड़ण हारा पीव। महात्मा के भाई सब शास्त्रां को सार है जको एक ही राम नाम। चारों वेदों को पढ़ करके अंत में कहोगे राम। रज्जब उनसे पहले भजो जिनसे सरे सब काम। तो खेड़ापा में रामदास जी महाराज, रामदास जी महाराज फरमाया कि भाई दुखां ने मेटणो है, सुखी होणो है तो आपां ने राम राम करणो पड़े। और राम राम की प्रकार करणो पड़ी, महात्मा कहे। राम सुमर लो नी प्राणिया, भूलो रे मति भाई। हे राम सुमिरो रे प्राणिया, हे भूलो रे मति भाई। ओ सुमरण बिना छूटे नाही, जम द्वारे वो जाई। ये सुमिरण बिना छूटो नहीं, जम द्वारे जाई। ओ राम सुमर लो हे प्राणिया। कारज नहीं सरता। हे जैसे रे पाणी वो सीता, हे कारज नहीं सरिता। ओ राम सुमर लो नी वो प्राणिया। आओ जगत भेद एकण वो मता, ए कोई दिस जावे। ओ जगत भेड़ी एकण मता, ए कोई दिस जावे। सारे शब्द जाणे नाही, फिर फिर गोता वो खावे। हे सारी शब्दी जाणे नहीं, फिर फिर गोता वो खावे। ओ राम सुमरो नी हे प्राणिया। आओ कहीं आचार विचार है, कहीं साधन सेवा। हे कहीं री आचार विचार है, कहीं साधन सेवा। सतगुरु बिना पावो नहीं निज आत्म देवा। हे सतगुरु बिना पावो नहीं निज आत्म देवा। राम सुमरो नी प्राणिया। हे भूलो रे मती भाई। सुमरण बिना छूटो नहीं। हे जम द्वारे जाई। ओ राम सुमरो नी। हे प्राणिया। ओ तपसी वो त्यागी मुनि जना, मंडियोड़ा वो पंडिता। हे तपसी रे त्यागी वो मुनि जना, पढ़ियोड़ा वो पंडिता। नाव बिना वो खाली रया, सिद्ध उड़ता वो रे गणता। हे नाम बिना वो खाली रया, सिद्ध उड़ता और गणता। ओ राम सुमरो नी। हे प्राणिया। आओ साध संगत निस न करे, एक राम जी ने ध्यावे। ये साधु संगति निस दिन करवी, एक राम जी ने ध्यावे। रामदास तिन साधवा, निर्बैरा पद पावे। ओ रामदास तिन साधवा, निर्बैरा पद पावे। ओ राम सुमरो नी ये प्राणिया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रामदास जी महाराज फरमावे कि राम सुमर ल्यो प्राणिया, थे भूलो मती भाई। सुमरण के बिना छूटोला नहीं, जम के द्वारे जाई। कि भाई भलो तो राम राम हो भाई। कबीर साहब फरमाया नी कि भलो वेसी भजन कर्या सूं, आ लाख बात की बात। बार बार मैं क्या कहूं, कह द्यूं एकण साथ, कह द्यूं एकण साथ, कसर नहीं राखूं काई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नी आ जा बहती के पुर भाई। अब कोई कह दिए कि भाई राम राम के अलावा भलो कोनी कांई, तो राम नाम कोई दुश्मनी है कांई जो आपां ने चोखो कोनी लागे। बाकी भलो तो यूं ही है। नित की माथा फोड़ में कांई आवे है हाथ, अरे भलो तो वेसी भजन कर्या सूं, आ लाख बात की बात। एक राम को नाम ले लियो, जणा समझ लेणो हगळा शास्त्र आपां पढ़ लिया, न्यारो कीं कोनी रही। मेन मूळ है, जड़ में पाणी दे दिए नी, जणा हगळो रूंखड़ो हरो भरो हो जावे। अब जड़ में पाणी कोनी दे, डालियां पर कतई टैंकर गुडावता फिरे नी, तो वो लीलो कोनी रहे। ये परमात्मा के नाम का अलावा जो भी है, सब शाखा डाल पात फल फूल है, जद ताई परमात्मा को नाम नी लेवां, इनकी एक ओट शरण नी लेवां नी, जते लारला भले हजारों काम कर ले। नाम लिया जन सब लिया, सकल वेदों का वेद। कबीर बिना नाम तो नरक में गए, पढ़ पढ़ चारों वेद। राम नाम ले लियो, जरा हमज लेणो चाहे, कतो अनपढ़ है नी तो भी राम नाम के भेळा हगळा शास्त्र आयगा, न्यारो कीं कोनी री। जरा रामदास जी फरमावे कि आपां राम राम भी करां और हाथे अंधविश्वास और पाखंडी करां, जणा दोन्यूं बातां कियां हुवे? भाई, एक घर में खटे नहीं मूर्ख और ज्ञानी, एक बात करे ज्ञान की, दूजोड़ो उड़ावे बानी। एक कमरे में दो विपरीत परिस्थिति का आदमी थोड़ी खटे। तो ई वास्ते के तो विश्वास राम जी पर करां, जरा लारला अंधविश्वास छोड़ना पड़ी। अर नी राम राम करां नी, तो बे अंधविश्वास और पाखंड नी छोड़ां, जते भी नाम को कोई सारांश कोनी। सब दुनिया भरमी फिरे तीरथ और वरतां, जैसे पाणी ओस का अर कारज नहीं सरता। तीरथ को फल है पण कत्तो है, ओस आळे पाणी जत्तो है। ओस के पाणी हळोतियो करणो चाहे तो हुई गई। अर पहली बात तो आ है कि पाप है जका एक तो चामड़ी के ऊपर लाग्योड़ा है, जो चिमकी मारता ही उतर बठे ही रही। ए तो आपां कर्म करियोड़ा तो भोगणा पड़ी, अर नया कर्म बुरा छोड़ना पड़ी, जणा ही भलो। यदि करियोड़ा कर्म अवतारी पुरुष ही कोनी छोड़ सक्या, बे ही भोग्या, जणा आपां कियां छोड़? जका बड़ा बड़ा पावर लेर आया, रामचंद्र जी, कृष्ण भगवान, भाई, आपां तो बड़ा हा ना, अवतारी हा, बांके ताकत देर भगवान भेज्या। तो बे बत्ता मोटा अवतारी पुरुष हा, जका ही आपका करियोड़ा कर्म भोग्या, जणा आपां चावां के एक चिमकी मारता ही बठे ही रही जी, कियां रही? कर्म तो भोग्या ही लारो छूटे, पहले सावधान रहणो के बुरा कोनी करां, जे बुरा कर लिया नी, तो ए संसार में कोई यान को कोनी जो आपां ने कर्म मुक्त कर सके। बे भोग र नया कर्मां पर आपां ध्यान देर बुरा नी करां, जणा बात बणे। सब दुनिया भरमी फिरे तीरथ और बरतां, अरे जैसे पाणी ओस का अर कारज नहीं सरता। ठीक है, तीरथ गया, अर जे बढ़ जा रही और हुदर जावां नी जणा फायदो है। भाई 40 साल का होगा और पहले आपां चेत्या कोनी, गलत काम करया, बाई चांस समझ लियो कि एक दिन आपां गया जो तीरथ न्हा आया। अब तीरथ में जा रिया, आपां ज्ञान कर लिया नी कि भाई अता दिन माड़ा करया जका करया, अब माड़ा कोनी करां, क्यों आज आपां आयगा मोटी जगह। अब तीरथ पर जार बुरा छोड़ दिए हुए तो उन्हें फायदो है। पण अब तीरथ न्हार पाछा आवे कि बाबा छोड़ियो कांई, के काळा बीजा हूं मतीरो कोनी खाऊं। अब बीं में कियां पाप उतरी? ए वास्ते कहे, महात्मा भी फरमाया, तीरथ करने मैं गई रे नानका, दिल कपटी मन चोर, मैं गया तो पाप छोड़ण ने, नोमण ल्याया और। थारी म्हारी कोनी छोड़ी, बुरा कर्म अवगुण कोनी छोड़िया, जते भले मोकळा तीरथ जाओ। इयां न्हातां ही पाप उतरे, हरिद्वार का वासी है जगत हगळा ही मुक्ति भी होगी बांगी। बे तो 84 भुगते ही कोनी। ओ कांई एक जरियो है। अबार आदमी कोई, मान लियो, कोई बीड़ी सिगरेट, कोई पूड़ी खावे, कोई इयां छोड़ीजे कोनी। जरा बीने इयां कह दी नी कि मिंदर में हाथ पाणी ले ले, जरा बीने कांई को एक साइकोलॉजी मांय बा चीज बैठ जावे कि भाई मोटी जगह हाथ पाणी लियो जो आपां खावां कोनी। बो ही मारग बेंते ने बाहर हाथ पाणी देवे तो मन में फर्क पड़े नी। तो ए तीरथ कांई है, आदमी के मन परिवर्तन का जरिया। यदि बठे जार परिवर्तन आ जावे तो बींको फायदो मिल जावे। अर परिवर्तन नी आयो, इयां ही न्हार आया, तो बींको कोई फायदो कोनी। जरा महात्मा कहे, जगत भेड़ एकण मता अर एको दिस जावे, सार शब्द जाणे नहीं, अर फिर फिर गोता खावे। अब सार चीज ग्रहण करां कोनी, इयां ही आपां देश देशांतर घूमता रहवां तो कांई होवे। एक बार नानक साहब नदी के किनारे खड़ा, फिर कोई आप आपकी प्रक्रिया हूं जल चढ़ावे। नानक साहब पूछ्यो, कांई करो? कि सूरज भगवान के जल चढ़ाऊं। तो भाई नानक साहब धोबा भर-भर तीर कानी फेंके। जल चढ़ाने लगे, बाबा थे कांई करो? कि म्हारे अठे थोड़ो 10 एक और आंतरे बगीचो है जो बळण ढूकगो जो पाणी दियूं। बोले, महाराज, माथो खराब होगो कांई, थांडे खुणचालो पाणी 10 कोस कियां जाई? कि म्हारो तो कोनी खराब हुयो, थांडलो लोटालो पर हजारों योजन कियां जाई। थांडलो जाई जी माणो जाई। जे माणे खुणचालो पाणी बगीचे में कोनी जावे, जरा थांडलो ही कोनी जावे, हपनो ही मत कर। बात तो खरी वे, पण ए अंधविश्वास की श्रेणी में आवे। दुख हुगो, कोई ने बुलार ले आया, अर बो कह दियो, हांडी सात तिलक काढ़ दियो और मांय गुळ मेल दियो, चौराहे पर मेल दियो, अते कोई दुख मिटे? जरा एम्स कांई करी, मोटा मोटा हॉस्पिटल कांई करी बापड़ा। ठीक रे, हात तिलक काढ़ चौराहे पर मेलतां ही दुख कट जा नी, जरा ईं दुनिया में आज ताईं कोई दुखी रहता ही। दुख तो जद कटी जद कर्म सत्य करां, हांतरा कर्म करां। ए तो कर्मां का फल है। सुख है बे कर्मां का फल है और दुख है जका ई कर्मां का फल है। क्यों कि आज आपां ने सुख मिले नी तो इयां हमज लेणो आपणो कुछ न कुछ हांतरो करियोड़ो जणा आपां ने सुख मिले। अर आज आपणे दुख है तो स्वीकार करणो चाहिए कि आपणो कीं न कीं गलत करियोड़ो है जणा ही वो मिले। खेत में बाजरी बाई नी, जरा लावणी बाजरी की लिरीजी, गुआर की कोनी लिरीजी। कर्म ज्यान का करां बे ही मिली। करण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये रे यूं कहे दास कबीर। देवां जो मिल जाए, बुरो तो बुरो और भलो तो भलो। जरा महात्मा कहे, कांई आचार विचार है, कांई साधन सेवा। राम जी के नाम में कोई आचार विचार की जरूरत कोनी है, ज्यादा होशियार की, भाई चालाकी की, फूटरे की, इनकी कोई जरूरत नहीं है। मन है नी जो सिद्ध होणो। जगह जगह भगतां का प्रसंग चले, भाई कर्मा बाई को आज प्रसंग चले, नामदेव जी को, धना भगत को, मीराबाई जी को, ए मन का सिद्धा। आंके मन में इयां द्वैत कोनी हो, चालाकी चतुराई कोनी, एकदम सीधा। और बाकी ये कोई शास्त्र पढ़णा, कोई आन दूजी संस्कृत भाषा रे कीं कोनी आंती। खेतां में बांटका गाडता, निनाण करता, अर मन में भगवान के प्रति प्रेम राखता, जणा आज बांको नाम चले। क्योंकि राम जी कोई भाषा हूं कोनी रीझे, राम जी कोई चालाकी हूं कोनी रीझे, वो रीझे अपने मन के भाव। यदि प्रेम भाव है तो भले आपां घरां बैठा अपनो कर्तव्य को पालन करां, हाथों काम करां, तो बात लगन लागी राम जी। जरा महात्मा फरमावे, कांई आचार विचार है, कांई साधन सेवा, अरे सतगुरु के बिना पावत नहीं थे निज आत्म का देवा। राम सुमर ल्यो प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटोला नहीं जम के द्वारे जाई। तपसी त्यागी मुनीसरा पढ़ियोड़ा पंडिता, चाहे कोई भी है, नांव के बिना खाली रह्या सिद्ध उड़ता और गड़ता। राम को नाम नहीं लियो तो जीवन खाली है। की प्रकार? जी प्रकार बारात के मायने बींद ने नहीं ले जावे नी, जणा भले प्रधानमंत्री ने ले जाए जो बा बारात कोनी। बारात की वैल्यू तो जद हुई जद बींद हुई। तो मिनख जमारो है, ये मिनख जमारे में राम को नाम नी है, तो वो जीवन बिल्कुल खाली है, चाहे लारला हजारों काम कर ले। तो महात्मा फरमावे, साधु संगत निस दिन करे, एक राम जी ने ध्यावे, अरे रामदास धिन हो साधुआं बे निर्भय का पद पावे। राम सुमर लो प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूतोला नहीं थे जम के द्वारे जाई। एक कोई महाराष्ट्र के मायने संत हुया एकनाथ जी, बड़ा विद्वान संत हा। कोई तीर्थ यात्री जावे हा, तो बे एकनाथ जी महाराज पूछ्यो, भाई थे ही जाओ? जण कियो, म्हे तीर्थां जावां और तीर्थां में न्हार वो जळ ल्यावां नी जको जगन्नाथ भगवान के चढ़ावां, जणा भगवान म्हाके प्रसन्न हुवे। जणा एकनाथ जी कियो, भाई भगवान प्रसन्न हुवे जणा मैं ही थांके हाथे हाल जाऊं, फायदो ही है, राम जी ने ही तो प्रसन्न करना है। एकनाथ जी महाराज हाथे बीर हुआ, अबे तीर्थां पर गया, नहा धोर आप आपका कलश है जका जळ का भर लिया। पाछा आव्या तो रास्ते के मांय के भाई अब जगन्नाथ भगवान के नेड़ा पूग्या है। झट से कोई एक तिसा मरतो घोड़ियो हो जको मारग के हारे तड़पे हो पड़ियो। जका भी 15-20 यात्री हा, बे बीने देखर आगे निकळ गया, क्योंकि बे होच्यो कि ओ पाणी ई घोड़िये ने पावां जणा भगवान के कांई चढ़ावां। अब जई एकनाथ जी महाराज आया और एकनाथ जी महाराज की नजर पड़ी, बे समझ्या, कियो रे ओ जीव है जको तिसा मरे, ईं पाणी नी हाथ आई तो खत्म हो जा। बांने दया आई और बे वो जळ को कलश लेर ज्यों ही बे घोड़िये कानी गया, जणा बे हाथ आळा कियो, महाराज, ई घोड़िये ने ही तो पाणी पाओ, जणा अत्ता फोड़ा केने खाया। अब तो जगन्नाथ भगवान नेड़ा है, जो भगवान के जळ चढ़ाओ जणा थांकी मनोकामना पूरी हुई जी। एकनाथ जी कियो, भाई, राम जी है जो सब में, आपां में भी है, ई घोड़िये में ही वो ही परमात्मा है, जो ई तड़पते ने, इण तिसा मरते ने छोड़ म्हारूं तो आगे कोनी जाई। जियां ही बे अपणो पाणी है जो वो कलश बी घोड़िये ने पायो और बींके मांयनूं जगन्नाथ भगवान प्रगट हुया कि भाई हकीकत में तू असल यात्री है, थारी यात्रा इसकी सफल है। क्यों है? क्योंकि थारे मन में दया को भाव है और तू समझे कि राम जी सब में। यदि आपां तीर्थ यात्रा करां तो हगळा में राम जी हमजां नी जणा आपणी यात्रा है जिकी सफल है। अब आपां राम जी हमजां ही कोनी, दया को भाव कोनी राखां, औगुण नी छोड़ां, जिते भले अठे रहो और भले कठे ही रहो। राम सुमर लो प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटो नहीं जम के द्वारे जाई। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे तज दीजे बाठोड़, जहां भक्ति नहीं है राम की। अरे हाँ, बाजिंद बिना बींद की जान के वो किस काम की। हरिजन बैठा हो तहीं चल जाविए। अरे हाँ, बाजिंद उपजे भक्ति ज्ञान बैराग राम लिव लाविए। ओहो, सांस सांस में नाम लेवो, बिरथा सांस मति खोय। क्या जाणूं किण सांस में आवे न आवण हो। ओ अवसर है वो राम भजन कोई। ए हरिजन वेशो जागो रे। ओ जन्म मरण मां दुख है मोटोई। ए राम भजन मांय लागो रे। जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई। ओ करणा वे सो अब कर लीजो। ओ तो जीवन जावे भागो रे। करणा वे सो अब कर लीजो। ए जीवन जावे भागो रे। पल पल आयु घटे तन छीजे। ए मरण आवे अब आगो रे। पल पल आयु घटे तन छीजे। ए मरण आवे आगो रे। ओ अवसर है राम भजन कोई। ओ जात पात कुल की मर्यादा। ए मान बड़ाई सब त्यागो रे। जात पात कुल की मर्यादा। ए मान बड़ाई सब त्यागो रे। मोह माया विस्तार कल्प नहीं। अब राम भजन में लागो रे। मोह माया विस्तार कल्पना। हे राम भजन में लागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। रीतो आयो बंदा रीतो जासी। ए भूख प्यासो नागो रे। रीतो आयो बंदा रीतो जासी। ए भूख प्यासो नागो रे। माल खजाना छोड़ चले लोई। थारे संग नहीं चाले धागो रे। माल खजाना छोड़ चले लो। थारे संग नहीं चाले धागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। ओ तो जमड़ो लारे लागो जी, जाऊं काले घरां से। ए जमड़ो लारे लागो रे। सहज राम तू भज ले राम ने। थारे कछु न रेवे दागो रे। सहज राम तू भज ले राम ने। थारे कछु न रेवे दागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई। कोई हरिजन वैसो जागो रे। ओ मरण मां दुख है मोटोई। ए राम राम कर त्यागो रे, ओ अवसर है राम भजन कोई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सहज राम जी महाराज के ओ अवसर है राम भजन को। अर कोई हरिजन वैसो जागो। कि भाई ओ मिनख जमारो है जको एक अपना दुख मेटने को अवसर है। 84 लाख जोनी और इनका दुख है जका जो भी मेटना है, एक मनुष्य जन्म रूपी द्वार है, इनका अलावा कोई दूसरो अवसर मौको नहीं है। ई अवसर चूकगा नी तो फेर पाछी आ 84 तैयार है। सूरदास जी आज को मोटे ग्राउंड में बड़गा, एक ही दरवाजो अब जावे जने भींत आवे। सूझतो आदमी मिल्यो जने क्यो रे, कीं उपाय तो बता दो, कीं बारे तो निकलां। ओ सूझतोड़ो आदमी सूरदास जी ने भींत के हारे ले जार हाथ मिलवा दियो, बोलो, हाथ है नी जो डोडो मत करीजो। चालता रीजो, जो ओ खाली हाथ जावे जने हमज जाजो दरवाजो आयो। सूरदास जी क्यो, अब तो हेंठ आतो उपाय मिल गयो, अब तो निकल जा। भींत के ऊपर हाथ मेल दियो और चालता रिया, चालता रिया कि भाई वो दरवाजो दो एक पांवडा आंतरे, जड़ से माथे में खाज आई। वो हाथ उठार खाज करी, पाछो भींत पर हाथ मेल्यो नी, वो दरवाजो 2-3 पांवडा लारे गई और बा भींत पूरी की पूरी मुंडा आई। आ 84 लाख जूणी की तो है भींत और एक मनुष्य जन्म को है दरवाजो। अब ई 84 लाख जूणी वाली भींत के मांय दुख पावां जणा तो आपां भगवान ने प्रार्थना करां, म्हाने ही मिनख बणाजो, मैं थारो नाम ही नाम ल्यां, भूलां ही कोनी। जड़ से मौको आवे नी दरवाजो, जड़ से आपां आजी माथे में खाज। बोले, कुण राम जी ने देख्यो और काई हुए रे, तो बणायोड़ी बातां है। ए खाज ही तो और काई। आई खाज और जतने दरवाजो रेजी लारे। अब भोग भोग रो पाछी 84 लाख जूणियां। थाने ठा दुख के मायने तो 12 महीने 2 साल बार इराक, ईरान, मान लो कठी विदेश जावे, अर बी काम सूट नी बैठे, दुख पावे तो वो बीचे आवे कोना। अर काई केवे? बोले, भाई, म्हारूं तो बठे कोनी रहीजे। तो सोचो जणा साल 2 साल ही दुख में कोनी रहीजे, जणा 84 लाख जूणियां के मांय दुख भोगणा पड़ी। अर कोई हुणण आळो कोनी है। ए तो कार्य भला करां जणा ही वे। नी, बठे कोई पक्षपाती है, कोई अपनो परायो है, बठे तो एकदम निष्पक्ष है। कर्म आंतरा करिया तो सुखी और कर्म माड़ा करिया तो कोई बचाण आळो नहीं है दुख। ए तो हिसाब किताब ऑटोमेटिक ही है। या पक्षपाती हुंता नी। जणा आ दुनिया में पछे बे लारला लारला हूँ पाइए ता दूजोड़ा नंबर आंतो कोई। सूरदास जी को और रविदास जी को और आंको नंबर कठे आंतो? राम जी तो एकदम निष्पक्ष है। ई वास्ते फरमावे, करणा वे सो अब कर लीजो और जीवन जावे भागो। आपां यां आळस करां ने, हाल तो घणा ही दिन पड़िया है। पहली बात तो आपां ने कहर कुण दियो के घणा ही दिन? ओ यान को कुण है जो लोगां ने झूठो थाउस बंधावे के घणा ही दिन? कोई के नहीं तांबा पत्री कोनी। आदमी जतो विद्वान कोई जूणी में कोनी, आदमी जतो पागल भी कोई जूणी में कोनी, दोनों ही। जका ई समय को सदुपयोग करियो और विवेक विचार करियो, जणा तो आदमी सबूं तेज है। अर गफलत में रेवे नी, जणा हगळो मोटो पागल है। पांच सात जणा बैठा बैठा गुवाड़ में बातां करे, बोले, पल को ई भरोसो कोनी दे, काल इयां होगो और भाई रे, एक सांस को ई भरोसो कोनी। अर बांली बातां हुणे नी, जणा इयां लागे जण घर बार ही छोड़ द्यां। अर बे भीर हुए नी ऊठ, जरा मोर झड़कार कांई केवे, आगली साल मुलड गाळणी है, सुणाव आण आळो है। तो थे तो कह्या नी, एक पल को ई भरोसो कोनी। भाई अदार तो केवे, पल को ई कोनी, जरा एक साल को थाने कियां। ए वास्ते किया करें कि भाई समय नी, आज है जको आपणे हाथ में है, काले कियां को आई कोई नहीं पतो। ए वास्ते समझणा आदमी, संत लोग आ ई कियो कि आज है जकां को राज है, आज यदि हाथ भला कर दिया नी, तो बे हमेशा साथ ही। आज राम को नाम ले लियो तो हमेशा पल्ले, इण कोई क्वेश्चन आळो कोनी। काले पर नी छोड़णो जोईजे, क्यों कि कोई बुरी चीज हुवे ना, बिण आगे हिरका देणी कि भाई कोई लड़ाई झगड़ो, तो बिण कह देणो भाई आगली साल, कि बीं में नुकसान है। पण आपां उल्टा चालां, हाथ रो काम होवे जके तो कहे बुढ़ापे में, अर गिरे हुए जके कहे दिन ही नी उगण देणो। हैं? तो ई लड़ाई झगड़े ने बुरे काम ने आंतरे हिरका जा तो गिरे ही मिट जा। अर चोखोड़े ने पहली कर लिया। ई वास्ते फरमावे, करणा वे सो अब कर लीजो, जीवन जावे भागो। अरे पल पल आयु घटे तन छीजे, मरणो आवे अब आगो। क्यों? खुणचे आळो पाणी है नी, कतो ही कंट्रोल करे तो ही निवड़े, वो रेवे कोनी। आ उम्र है, ए श्वास है, जियां जियां श्वास खर्चीजे, बियां बियां मृत्यु है जिकी निकट आवे। फेर फरमावे, जात पात कुल की मर्यादा, मान बढ़ाई सब त्यागो। या बहम नहीं राखणो भाई, मोटी जाति में जलमिया तो राम जी की छूट गी, अपने में कोनी। कठे ही जन्मो भले, ये तो अपने संसार का अलग अलग एक गुट बणायोड़ा है, हैं? भाई जकी जगह जन्म हुओ, जकी पहचान मिल गई। एक ओळखाण, गाड़ी है जिकी शोरूम में रेवे नी, जिते नंबर प्लेट कोनी हुया करे, हड़क पर उतरे तो नंबर प्लेट लगावे, क्यों? पहचान खातर। तो आपां ना तो कोई जाति पाति का, ना कोई आपां नामी, आपां तो अनामी हां, एक अलग ही अलौकिक। पण ई संसार में आया नी, नांव भी पड़ायो, अर जठे जलम्या बीं के अनुसार पहचान भी पड़ी। पण बहम नी राखणो कि आपां मोटी जाति में हां जणा छूट मिल जाए, छोटी जाति में हां जणा छूट मिल जाए, या फूटरा भूंडा हां, या रिप्या आळा गरीब हां। ई वास्ते कहे, जात पात कुल की मर्यादा, मान बढ़ाई सब त्यागो। अरे मोह माया विस्तार कल्पना, अब थे राम जी के भजन में लागो। ओ अवसर है राम भजबा को, अर कोई हरिजन वे सो जागो। जन्म मरण महा दुख है मोटो, थे इने राम राम कर त्यागो। फेर फरमावे, रीतो आयो रीतो जासी, अर भूखो प्यासो नागो। आया नी, जरा बिल्कुल खाली। पाछा जावां तो ही खाली, वो तो बीचे बीचे को है, जियां कर्म करां, जियां फल मिलतो रहे। भाई खेत बाई जके धान हुई, नी बाई जके कांई हुई। तो ओ जो भी सुख और दुख और जो भी एक आनंद मौज जो भी मिल रही है नी, ये सब कर्मां का रेहां जता दिन मिल। पर जके दिन अठूं रवानगी वेली नी, बी दिन सब है जका अठी संसार का, क्यों संसार की चीजां अठे ही रही। आ तो एक तरह की लिमिटेड कंपनी है, जको कर्मचारी कंपनी में एंट्री करे नी तो ही चेकिंग हुए, भाई कोई ओपरी चीज मांय ले रहा जी। अर पूरे दिन काम कर पाछा बठूं निकले नी तो ही चेकिंग हुए कि भाई कोई चीज ले जेलो। तो अठे नी रेवां जते मौज है। अठूं जावांला तो ही चेकिंग, खाली जाणो, आवां तो भी एकदम खाली आणो। ई वास्ते बहम कीं नी करणो जोईजे, आदमी बढ़िया जीवन जीणो, हाथ रो कर्म करणो, हुवे जती सेवा करणी। ए राम जी को नाम लेणो। महात्मा जी कन कोई एक भाई गयो, बोले, बापजी, भलो कियां हुवे? कि भाई राम राम करियो भलो। क्यों राम राम कोई नी हुवे तो? बोले, नी हुवे तो कीं कोनी, हाथ ऊं कोई भलो कर देणो, भाई कोई की सेवा कर देणी। बोले, बापजी, सेवा ही नी हुवे जणा? क्यों मुंडे हूं भलो बोल देणो। भाई जी, हमारे आपां कोई हाथ हूं भलो नी हुवे तो कम कम आपां यां गाम में कह तो सकां नी कि भाई रे, वो हाथ रो काम है जको हगळा ही करो। मुंडे हूं एक संदेशात्मक चोखी बात तो कह सकां। बोले, बापजी, मुंडे हूं चोखो नी कहीजे जणा? क्यों मन में चोखो विचार राखणो। भाई, मुंडे हूं नी कहीजे तो मन में यां राखणो, भगवान रे हगळा को ई भलो करो। क्यों जे कोई मन में ही भलो नी राखीजे जणा क्यों गांव में बेरो कोनी। पर लारे तो ही बचे ना, और कांई रे। भाई, राम राम ही कोनी हुवे, हाथ ही भलो कोनी हुवे, मुंडे ही भलो कोनी बोलीजे, अर विचार ही भला कोनी राखीजे नी, लास्ट में चांस कोई है, दूजो कोई उपाय। छूट घणी दी है। काम भी करो, उधम करो, रोदर भरो, मुख से भजो राम। अरे दरिया ऐसा सौदा नहीं मिले, चाहे लाखां ही खर्चो दाम। आगे धंधा, पीछे धंधा, धंधा में फिर धंधा। अरे कोई धंधे में राम भजे, बे राम का है निज बंदा। पावा से पेंडा काटियो, कर से करियो काम, अरे सुंदर ये मुख सूना पड़ा, तुम क्यों नहीं सिंवरो राम। काम तो हाथ ऊं करणो, शरीर दियो है। राम जी को संबंध तो केवल आत्मा की लगन है। बारे कठे कमाने जावां तो घर की लगन रेवे, कोनी रेवे? तो भी आपां भले कमाई करो, नौकरी करो, मेहनत मजदूरी करो, लगन के मांय राम जी याद रहणो। और राम जी की याद रहणे कोई मतलब कांई है? ओ कोनी है कि माला फेरणी, राम राम करणो। राम जी को मतलब है कि बुरो काम करता ही इयां लागणो जोईजे कि राम जी देखे। कोई भी माड़ो काम करां, बीं कानी आपणो पांवडो मेलता ही इयां लागणो कि राम जी देखे। बा ई राम राम है, बीं के अलावा राम राम कीं कोनी है। माला तो फेरां रात दिन राम राम और भूंडा काम करां, कांई मतलब है? राम जी ने जाणनो ही राम राम करणो है। और जाणनो कियां? जे महाराष्ट्र में नामदेव जी हुआ, गुरु महाराज कांई कियो कि हगळा में राम जी है, हगळा में राम जी है, जरा कुत्तो रोटियां लेगो जरा बे कांई होच्यो कि राम जी है। भाई गुरु कियो हगळा में, हगळा में जरा कुत्ते में भी है, कुत्तो न्यारो थोड़ी है। तो भाई रोटियां लेगो जरा लारे घी आळी गिंदोड़ी ले हेला पाड़िया कि भगवान रोटियां तो खा लियो पण चौपड़ तो खाओ। क्यों, बे समझगा राम जी। अब कुत्तो थां ठा मूंडो घाले जरी होठ हो गए लोग, बीने कांई ठा के चौपड़ ही। वो तो आई देखियो रोटियां ले जरा धणी हाथ आता ही जंतरा आई। कुत्तो आगे भाजे, नामदेव जी लारे भाजे, हेला पाड़े, भगवान रोटियां दो की चार खाओ, पण चौपड़ खाओ, क्यों मने पाप लागी, थे म्हारे घरां आया लूखी खाओ। कुत्तो भाजे, वो धणी लारे, कुत्तो की और मौत आयगी, बीजे रोटियां मूंडो नी घालता तो चोखो। मन ही मन में भगवान ने कहे, भगवान आज ही लारो छुटा जी, अब तो मैं कोई यां मोहल्ले में ही कोनी जाऊं। और अनु नामदेव जी केवे, पण भगवान आज रुक जाओ, अब तो मैं तुए पर ही चौपड़ दियो, ना कोई लूखी राखूं, ना कोई आपणे घी रेवे। कुत्ते मूं ई दर्शन दिया। नामदेव जी ने कहे, भगत आज या उबाणो घणो बाजे कि सब थांका लगणा कारण बाजणो पड़े। थे कानड़ा र पूंछड़ा र बणा रहो, जरा म्हाने लारे बाजणो पड़े। नी ई रूप में आंता तो थाने बढ़िया बैठा और हांतरा जीमां तो थे नी बाजता, जरा मैं ही क्यों दुख पांता। भगवान कह रहे, ओ तो कुत्तो हो, क्यों कुत्तो हो, थाने कुण पेला चावल दिया, आया गंदाणी। भाई कुत्तो हो, जरा मैं मांगा दोन्यूं हुलट लिया, ता थे आया, इको मतलब कुत्ते में भी थे ही हो, म्हारे में भी थे ही हो, सब में राम जी है। जको जाणगो, बो ही राम राम। बारूं तो करे राम राम, अर मन मांयने गांठां बांध्योड़ी, मैल भरियो, और आया चावे के इनको बुरो होवे, इनको इयां होवे, इनको कोई माला में अपने में ही भलो को। राम राम हगळा ही करे, कहे नी, राम राम सब कहे ठग ठाकुर चोर, प्रेम बिना रीझे नहीं नटवर नंद किशोर। भगत भी राम राम करे, काम करण वाळो राम राम करे, धंधो करी जको ई राम राम करी। अर कोई चीज बेची नी, चीज कत्ती माड़ी है, तो ही वो ओट तो राम जी वाली ली, क्योंकि राम जी की ओट नी ली तो लोग विश्वास कोनी करे। काले कोई सौदो नी बैठतो हो, वो बेचण वाळो कांई कहे, भगवान की सोगन जी पोसावे ही कोनी। जब वो आगलो होच लाई, देखो राम जी की होगन खाई। अब बीने मुक्ति कोनी कराणी, बीने तो चीजां बेचणी। तो मन में जद ताईं आपां पहचाणां नी, पहचाणने के बाद में कुछ नी करणो, ना कोई नांव लेणो, ना कोई और, क्यों जाणगा, और जाणगा जरा ऑटोमेटिक सब दुख दूर होगा। ई वास्ते महात्मा फरमावे, रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो, अरे माल खजाना छोड़ चले, तेरे संग में नहीं चाले एक धागो। इस संसार में जका परमार्थ करिया, हांतरा काम करिया नी, आज आपां बाने याद करां। भाई सूरा मान लियो, साधु मान लियो, सती मान लियो, कोई परमार्थी मान लियो, आपां बाने याद करां कोनी करां? आज तेजाजी को देख लियो तो 1000 साल होगी जणा आपां जयंतियां मनावां और बाने याद करां, क्यों करां? बांके मांय चोखो गुण, बी चोखे गुण के कारण बाने याद करां। तो इंसान है जका संसार में गुणवान है नी, बांकी वैल्यू। नी हार है तो आपां ही घणा ही जावां, तेजोजी एक दिन गया तो 1000 साल होगी लोग पूजे, आपां तो कोनी पूजे। पण बांके मायने एक दया को भाव हो कि भाई बी गुजरी की गायां लेगा और गांव वाळा कोई हाथे कोनी गया, जणा क्यों भाई कोई नी चाले, जणा मैं चाल। जरा वो परमार्थी है। अबे बिना पूछ्या भी गुजरी गा हाथे पीर होगा, आ ई कोनी पूछ्यो भाई चोर कत्ता, बांकी संख्या कत्ती, घणा नी, आपां ने धारेला कोनी धारेला। बांके केवल दया आई कि भाई आ देखो अबला है, गरीबणी है, ईंको धन लेगा चोर, क्यों गायां धन ही पहले। बे पीर होगा, प्राण तो आंटा गई परा, पण देखो 1000 साल आज गवर्नमेंट एक साल अपनो प्रचार करवावे जणा हजारों करोड़ रुपया दिवे, हजारों करोड़ दिवे जणा आपां आ नी सरकार को प्रचार करां। अर बे बिना रिप्या 1000 साल आज पूजीजे। भी दया भाव परमार्थ के वास्ते। हगळा ही कहे, तेजोजी हारे गया, हारे गया, आपां जावां हारे, अर गोंद उलझ मर जे तो कोनी खोलां, मुंडे में रुमाल फंसायां बैठा रहां गुआड़ी। गोंदरा मरे तो मरे। अर जका ही कहवे कि नहीं, आंको तो इयां ही नाम अमर होगो, इयां ही मुंडे में रुमाल फंसायां बैठा रिया जणा ही। बांके दया भाव हो मन में। और दया भाव हुए, गुण हुए नी, बांकी वैल्यू है और कोई वैल्यू कोनी। नारी वो पतिव्रता कहिए, वचन पति का नहीं लोपे, और तो कहीजे श्यान कूकरी, सुंदर नाव नहीं ओपे। लुगाई की वैल्यू गुणां ऊं, पुरुष की वैल्यू गुणां ऊं। जकी लुगाई लिछमी का गुण धारण करियोड़ी वे नी, बा पूजनीय हुए। पुरुष जके के मायने विष्णु का गुण, विष्णु को मतलब कांई? जिम्मेदारी। भाई विष्णु पालन पोषण ही करे है, तो विष्णु भगवान का गुण यानी पुरुष और घर की जिम्मेदारी नहीं उठावे तो वो पुरुष के योग्य कोनी। और स्त्री हुई और लक्ष्मी, लक्ष्मी यानी सबने समृद्ध राखे, एक दृष्टि ऊं सबने सुखी राखे, घर को मैनेजमेंट करे। जकी में एक गुण नहीं है, बा लुगाई कोई वैल्यू कोनी। नारी वो पतिव्रता कहिए, वचन पति का नहीं लोपे, और कहीजे श्यान कूकरी, सुंदर नाव नहीं ओपे। अब वो नाव कढाई जी कस्तूरी बाई, केसर बाई। लखण खाटो बनाण का कोनी चाटे कस्तूरी बाई। भाई धणी भूखो ऊभो रे दोपहर ताई, नाव कुण है? के तो केसर बाई जी है। काई करे, काई न्याल करे, भाई धापोड़ी जो दिन के बाद रोटियां खा ले। नावां कोई महत्व नहीं, मांय गुण है तो बाकी महत्व है। अर गुणवान बणां नी, बा ई भक्ति है, बिना गुण की कोई भक्ति नहीं। दरबार मांगे जहां जाऊंगा, काळ ग्रासे जमड़ो लारे लागो। अरे सेज राम तू भज ले राम ने, थारे कछु नहीं रेवे दागो। और राम नाम है जो साबण रूपी है, जियां कपड़े के मैल लागे, साबण पाणी मिलार बीने रगड़ां, बीका दाग मिट जावे। ये आपणे कई जन्मां का दाग है, ये राम नाम को आपां निरंतर मंजन करता रेवां, तो आपणा सब दाग है जो मुक्त हो जावे। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। बार बार समझावियो, अब तो अंधा चेत रे। हरिहा बाजिंद कांकड़ ऊभी फौज, ज्यों बुआरे खेत रे। ओ गरजे घोड़ा नार, हवायां छूटसी। हरिहा बाजिंद कंचन जैसी, देह फड़ाका फूटसी। फूल भी गया कुमलाय, ए कली भी जाएगा। हरिहा बाजिंद इस बाड़ी में भंवर फेर नहीं आएगा। हे राम भजन कर लीजे मो जीवड़ा, राम भजन कर लीजे। हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब लेखो मांगे जीवड़ा। सायब लेखो मांगे रे जीवड़ा। ओ उतर किसी विध दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आओ। अरे आगे जाय पिछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। ताते जीव समझाई देऊं रे। ताते जीव समझाई देऊं रे। ओ सुकृत अब के कीजे। अरे सुकृत अब के कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब लेखो मांगे मो जीवड़ा। सायब लेखो मांगे रे जीवड़ा। ओ ऊपर किस विध दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आओ राम भजन कम काल न लागे, संगड़ रहे जन जीजे। हे राम भजन जम काल नहीं लागे, संगड़ रहे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे। दादू दासी भजन कर लीजे। ओ हरि जी री रास रमीजे। ओ हरि जी री रास रमीजे रे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब लेखो रे मांगे वो जीवड़ा। सायब लेखो मांगे जीवड़ा। ओ ऊपर किस विध दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। दादू जी महाराज के, जीवड़ा तू राम का भजन कर लीजे, साहेब लेखो मांगेगा जण तू उत्तर कैसे दीजे? बोले भाई, छोटी एक चीज उधारी लेवां जकी पाछी हूंपणी पड़े। और तो एक रतन अनमोल अवसर है, ओ मिल्यो तो लेखो चोखो तो भरणो पड़ी कि भाई तू कौल तो घणा ही करिया नी जन्म हूं पहली। और तन ओ मिनखा जन्म मिल्यो तो तू इम भला काई काई काम करिया। अब भला करियोड़ा वे जणा तो आपां राम जी ने बता दिया, अर भला नी करां जणा जबान चिप जाए, उत्तर लागे को। आगे जाय पिछतावण लागो और पल पल ओ तन छीजे। अबार तो ठा कोनी पड़े। और जियां जियां भी परमात्मा के सामने सम्मुख पेश हुआ नी, जणा आपां ठा पड़ी कि जे पहले भलो कर लेता नी तो आज ए आपां दुख कोनी मिलता। आगे जाय पिछतावण लागो और पल पल ओ तन छीजे। अरे ताते जीव समझाय कहूं, तू अब के सुकृत कीजे। वो अब के मौको मिलियो, इम सुकृत कर लिया, आपां दुख हूं छुटकारो पा लिया। जर के राम भजन जम काल नहीं लागे, राम राम क्यों करणो? ई वास्ते राम राम करणो के ओ राम नाम ही एकमात्र उपाय है, जके हूं काल है, जके को छुटकारो है। महात्मा फरमाया सुंदरदास जी के सब पर बैठे मक्षिका पावक देख भागे, और जिनके हृदय ज्ञान है तां कछु कर्म नहीं लागे। मक्खी हर चीज पर बैठे, चाहे बढ़िया चीज हो, चाहे भूंडी चीज, माखी हर चीज पर बैठे, पण बाज बाळे नी, बिंग नेड़ी कोनी आवे। बा धुआं देखते ही आंतरे भाग जा। तो काल है जको अमीर गरीब, छोटा मोटा, फूटरा भूंडा, सबके लागू है। जठे राम नाम की अग्नि चेतन है नी, बठे वो जोर कोनी चाले। ए वास्ते किया करे राम राम करणो। जीवड़ा राम भजन कर लीजे, अर साहेब लेखो मांगेगा जणा उत्तर कैसे दीजे। राम भजन जम काल नहीं लागे, संग रहे जन जीजे। दादूदास भजन कर लीजे, तू हरि जी की रास में रमीजे। भाई रमणो है तो महात्मा के राम नाम की रास। इमें रमिया जका का बेड़ा पार हुआ। और जका जन्म मिल गो और इमें चेत्या कोनी, परमात्मा को सुमरण नहीं करियो, जका तो निरंतर ई चक्कर में घूमता रिया, आणा जाणा, जन्म ना मरणा। जेवड़ा तू राम का भजन कर लीजे, और साहेब लेखो मांगेगा तो उत्तर कैसे दीजे? अब कह काई करां, ओ नाम है तो लिरीजे कोनी। तो लिरीजे तो क्यों कोनी? थारी मारी करां जका में कत्ती रिस्क है, कोई झोलियां पड़ जी लो, कोई ओझाड़े लो, जके में लावा लिया रात और दिन। हैं? भाई टेंशन तो रहेगा, आगलो कहीं कह दिए लोग झूठी हाची कहवा तो। अरे राम राम में ना तो ओळबो, ना गांव का कहीं कहवे, ना कोई भाई गवर्नमेंट टैक्स लेवे, ना कोई और तो ही कोनी लेवे। पण कहीं के ओ लगन है नी, ओ जद ताई मांयला विचार शुद्ध नी हुवे जते लिरीजे कोनी। ए बाबूजी आज को 70 साल का हुआ, जीवन भर आई ही थारो और मारो, और कोई हुकी हूँ तो देखता जणिया मन के मांय दुख पाता, देखो इनको किया हुई। एक दिन बाबूजी रोटी खार घरों बारे निकलिया, कोई चार पांच आदमी हामा मिलिया, तो बाबू विचार करियो रे दूजे गांव का न्यारा है, असन लागियो। बाबूजी बाने पूछ्यो, भाई थांको गांव किस्यो है? बे चारूं जणा कियो सा, म्हाको गांव है जमपुरी। डोकरो की पाछे हूँ बताइयो कि पाछे हूँ काई जमपुरी है, धर्मराज जी का कर्मचारी हां। डोकरो कियो कसुण तो कोल्डा हुआ दिन के पहले। हैं? क्यों ए जम मिले नी? जणा समय बीते जके नहीं मिलेगी। पण काई के डोकरो बड़ो चालाक। अब बाबा जी जगह पर जमा पगां लागे, कोड करे के म्हारे तो होने को हुरज उग्यो है जो आज थांका दर्शन हुआ। मैं तो न्याल हुओ कि थे म्हारे द्वारे आया। बे जम खुद टेंशन में आयगा कि आपणो कोड तो यान को धरती रच्या पछे कोनी करियो। आपणो तो नाम लेवे तो लोग डरे। बाबो कोड घणो करे नी। एक जम कियो डोकरे नाड़ हिरकी आपां ना हूँ। अबे जम कहे तो बाबा बस थे यहाँ तक कोड करो जो काई चाहो? कियो मैं चाहूँ थाने घरां ले जार थांकी सेवा करूं। तो थे मने एक मौको दियो, हूँ थांकी एक बार सेवा करनी चाहूँ। जम कियो ठीक है, हाल डोकरे घंटो खांड बचे जको भाई इनको कहणो मान लिया। डोकरो जमा ने घरां लेगो, बढ़िया आव भगत करी, रोटी जिमाई। अबे जम होच्यो भाई किया करे नी के भलो करे जके ने फल मिल्या करे। तो डोकरो 70 साल में भलो कोनी करियो, पण ओ एक काम है जको ओ आज आलो काम भलो कर दियो। क्यों के ओ आयोड़े को आदर भोजन जिमायो जण भाई कोई भी वो जको कर्म करे नी बीको फल तो मिल। फिर बे जम कियो भाई ये डोकरे ने आपां की की मौको दियो। काई करां? एक जम कियो करणो काई है, लाई जिंदगी में एक ही भलो काम करियो। आ लेखा चोखा वाली किताब है नी जी, 5 मिनट डोकरे ने दे दियो, तू थारो इनकी काट छांट करनी है, कोई लिखणो है तो लिख ले। चारूं जम कियो देखो बाबा, थे जिंदगी में भलो तो कोनी करियो, पण आज वो काम एक थे ठीक कर दियो। जो मैं नी देखा थाने प्रश्न और एक अवसर मौको दियो। डोकरो कियो काई? कियो आ जकी लेखे चोखे की किताब है, थांके पूरे गांव का लोगां को इंके मांय बायोडाटा है, सबको लेखो चोखो। आ किताब मैं थाने 5 मिनट के लिए देवां।